मजनू रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। संतों में संत रविदास होवे हो, बहुजन के दिलवा के खास होवे हो। संतों में संत रविदास होवे हो, बहुजन के दिलवा के खास होवे हो। उन्हीं के आरती उतारल जाई, अब के डीजे पर कमर हिलावल जाई, पूरा बहुजन समाज के नचावल जाई। गाँव के कमेटी सब पैसा लगा के भैया भौजी काका काकी सबके बुला के गाँव के कमेटी सब पैसा लगा के भैया भौजी काका काकी सबके बुला के बाबा के जयंती मनावल जाई, अब के डीजे पर कमर हिलावल जाई, पूरा बहुजन समाज के नचावल जाई। बाबा रविदास हवे जग में महान, विवेक मजनू करेले गुरुगान। बाबा रविदास हवे जग